दिक्खो जी, किन्नी शैल ते किन्नी सोह्नी लोकेशन, व्यू दिक्खो, इन्ना जबरदस्त व्यू ऐ ना, आय हाय हाय। दिक्खो, करो चैक। सोचेआ की ना तुसेंगी अज्ज इत्थुआं दा व्यू, इत्थुआं दा नज़ारा, इत्थुआं दी खूबसूरती दस्सी जा। दिक्खो, अस पुज्जी गे लास्ट। ओह् तुस दिक्खा करदे ओ ना, ओह् टावर बाबा बिड्डा, ओह् सामनै तुस दिक्खा करदे ओ रस्ता। अस पुज्जी गे बाबा बिड्डा। इ'यां चक्कर लांदे लांदे तुस दिक्खी सकदे सामनै जेह्कड़ा एह् प्हाड़ें दा एक्सप्लोर बी करियै तुसेंगी दस्सेआ ऐ। साढ़े जम्मू कश्मीर दियां किन्नियां सैल्लियां सैल्लियां धारां न। में आखना रूह् खुश होई गेआ इस मौसम दे बिच, सैल्लियें धारें दे बिच एक्सप्लोर करियै तुसेंगी दस्सने दा। और एह् दिक्खो तुस मौसम और इत्थुआं दा वैदर खतरनाक ऐ, तुसेंगी पूरा दस्सेआ। हून तुसेंगी इक चीज दस्सां, एह् तुस प्हाड़ दिक्खा करदे ओ ना, धार दिक्खो किन्नी उच्ची धार ऐ, है ना, पत्थर न छड़े। और एह् मिगी आपूं निं पता ऐ किन्नी उच्ची धार ऐ। और एह् दिक्खो तुस, दिक्खा दे, होआ दी पन्छान, एह् केह् चीज ऐ? नेईं होआ दी ना, में सनाना केह् ऐ जनाब। एह् डैंपर ऐ, बड्डा डैंपर। और एह् तुस दिक्खी सकदे, एह् न्हाड़े टैर। इत्थै खड़ोना थोह्ड़ा हारा खतरनाक लगदा ऐ, क्योंकि उप्परा पवा करदे न पत्थर। और एह् तुस दिक्खी सकदे, एह् डैंपर कुत्थुआं आया होग? ओह् उप्पर टाप बूह्टा दिक्खा दे तुस, उत्थुआं डैंपर एह् आया पौंदा पौंदा इत्थै, इत्थुआं गेआ एह् सिद्धा, तुस दिक्खा करदे ओ ना, सिद्धा थल्लै। एह् दिक्खो, एह् एंगल भज्जे दे, इक दो एंगल भज्जे दे। एह् बी पूरी त्रुट्टी दी ऐ। और एह् जेह्ड़ा डैंपर ऐ ना, मिगी आपूं निं लब्भा करदा ऐ कि डैंपर एह् किन्ना थल्लै गेदा। ओह् तुस दिक्खी सकदे, डैंपर दा इक ओह् पेदा सामनै बड़ा, बाकी डैंपर कुत्थै गेआ, किन्ना थल्लै गेआ, कोई पता निं। केह् पता थल्लै दरेआ बिच गेआ। मतलब, इन्ना खतरनाक रस्ते बिच तुसेंगी रिस्क लेइयै तुं'दा लौह्का भ्राऽ तुसेंगी दस्सेआ जा करदा ऐ। सिर्फ साढ़े जम्मू कश्मीर दी खूबसूरती ते है गै, खूबसूरत रस्ते हैन गै हैन, मगर तुस कन्नै एह् बी दिक्खी सकदे, रस्ता खतरनाक बी बड़ा ऐ। और एह् दिक्खो तुस, मतलब, एह् चीज जेह्ड़ा दिक्खी ना में, एह् पता निं कदूं दी ऐ पेदी, एह् में चीज दिक्खी ऐ। हून बंदे बची गे, मरी गे, कोई पता निं ऐ, पर जेह्ड़े ठीक होने गेदे होङन, अस रब्ब अग्गें दुआ करने, ओह् जल्दी ठीक होई जान। जेह्ड़े बेचारे नेईं बचे होङन, उं'दी आत्मा दी शांति बास्तै अस रब्ब अग्गें दुआ करने, उं'दी आत्मा गी शांति थ्होऐ। मगर एह् चीज दिक्खो तुस, किन्ना थल्लै डूंह्गा दरेआ। रिस्क लै दा तुं'दा भ्राऽ तुं'दे सारें बास्तै, तुसेंगी दस्सा दा कि दिक्खो, नैचुरल ब्यूटी ते है गै ऐ, और रस्ते बड़े खतरनाक न। और एह् तुस दिक्खी सकदे प्हाड़, इस प्हाड़ बिच ओह् सामनै गड्डी लग्गी दी, एह् बी इस चीज गी दिक्खने बास्तै रोके न। एह् दिक्खो, और एह् डैंपर ऐ, और एह् उप्परा प्हाड़ा दा थल्लै आए दा, धारा दा थल्लै पेदा, एह् बूह्टा दिक्खा दे तुस चीड़े दा, ओह् टाप उप्पर, उत्थुआं थल्लै आया इत्थै, इत्थुआं गेआ अग्गें थल्लै। मतलब, बड़ा इ'यां दुख होआ कि दिक्खो किन्ना खतरनाक एक्सीडेंट होए दा ऐ। इत्थै साढ़ा धारें दा एक्सप्लोर बी होंदा ऐ खत्म। लाइक, कमेंट, शेयर जरूर करेओ।